तत्तो युद्धपरिश्रान्तम् समरे चिन्तया स्थितम् रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम् दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपगम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषिः। राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसि। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवम्। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमन्मायुर्वर्धनमुत्तमम्। रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व विवस्कन्दन् भास्करं भुवनेश्वरम्। सर्वदेवात्मको ह्येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः। एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमसोमो यपम्पतिः। पितरो वसवः साध्याः यश्विनो मरुतो मनुः वायुर्वह्नि प्रजाप्राणऋतुकर्ता प्रभाकरः। आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरः। हविरश्वः सहस्रार्चिः सप्तसप्तिर्मरीचिमा तिमिरोन्मथनः शम्भुस्त्वष्टा मार्तण्ड अंशुमान्। हिरण्यगर्भः शिशिरास्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः। व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुस्सामपारगः घनावृष्टिर्पां मित्रो विन्ध्यवीथीप्लवङ्गमः। आतपी मण्डली मृत्यु पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजारक्तः सर्वभवोद्भवः। नक्षत्रग्रहतारानामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मा नमोऽस्तु ते। नमः पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः। जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः। नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः। ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव। पूजयस्तनिलवेद्राप्रोजे दुर्वेदं जगत्पतिनं
भक्तिगुरितं जप्त्वा युद्धेषो विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महामाहुयाहनं गनिष्यसि प्रियनुक्त्वा तदा दस्यो जबाः जयपादकम् एतच्छ्रुत्वा महातेजरष्ट्रशोको भवत्कदा भारयालास सुप्रीतुराभुवत्कयताख्यवान् आजित्तं प्रेक्ष्य जप्तातु परं हर्षवभातवान् विराजिन्यशुचिर्भूत्वा धनुरामाय वीर्यवान् रारङ्गं पेक्षरिष्टात्ता मौघाय समुपागमत् समलत्मेरमहदावधि तस्य बतूतवन् अथ रगिरवगन्यमीश्वरामं मुदितमला परमम् रहस्यमारे ऋषिचरपतिसंशयमुरिवित्त्वा सदममत्तदतो रजस्परिवी